तो देखो माता जी, भाई जी ने बताई ना कि औरां बरगा सत्संग नहीं है, है ना, बात बहुत गहरी है। और बुद्धि जिसकी बढ़िया होगी ना, जिसकी साफ होगी, वह बातां नै हजम कर सकेंगे, है ना। ना तो सिर भारी हो जाएगा, क्यों उठे कोनी, इतनी बाहर की बात है, हैं? सब तै ऊंचा अर सब तै बाहर एक है। अर हाथ पकड़े तो किसा का पकड़े? बाहर का पकड़े, है ना, ठाडा का पकड़ना चाहिए। तो देखो, आपनै आज न्यू बतावांगे कि हम हां कौण, है ना। भगवान ने सब तै पहली बात या ए बताई कि तम हो कौण, है ना। गीता में भी पहला पार्ट के है, आत्मा हां सारे, हैं। तो भगवान ने भी बताई कि तम आत्मा हो, मैं मेरा सारा दिन करदे रहो हो, हैं, बेरा तो कोनी मैं कुण हूँ, और मेरा मेरा, हैं, जिसका कट्ठा करण के लाग रहे हां, फिर वो मेरा तो आड़े रह जाएगा, हैं। इसमें तो इसी के चीज चली जाएगी जो मैं मैं करे थी सारे दिन? मैं और मेरा अलग अलग हो गए ना। तो मैं तो शरीर हूँ और मेरा मेरा कहण आला कौण है इसमें? आत्मा है। और वा लिकड़गी ना, फिर तो शरीर है ले, तावळ करो, है ना। फेर ना धरया राखे, चाहे कितना भी सुथरा हो, के कोई राख लेगा कई दिन? है, वा शरीर तै न्यारी हो जाएगी। शरीर में है तो शरीर बोलै है। जब वा लिकड़गी तो ना तो वा बोल सके, ना शरीर बोल सके। अगर कंबाइंड है दोनों तो आपां आड़े काम करां हां, बोलां हां, हंसां हां, खेलां हां, हैं। तो इसका मतलब इसमें इसी चीज है जिसकी वैल्यू है। वैल्यू तो उसकी ए हुई जो लिकड़े पाछे ना तो माटी हो जा है, तो वा आत्मा है। देखो इस आदमी में, देखो यो दिखे है आपने कितना सुथरा लागे है, इसमें वा चीज है, हैं, आत्मा इसका मैं है। देखो जीव आत्मा बन गया तो कितनी सुथरी लागे है। अर यो देखो किसा दिख्या आपने, डर लागण जैसा नहीं है? वो तो आत्मा आत्मा करया करदे, जब के कहा करदे, भूतनी है कोई आत्मा, है ना, डरया करदे। लेकिन भगवान ने बता दी कि तम तो आत्मा हो, और शरीर शरीर समझ के सारे कर्म बिगाड़ लिए। तम आत्मा हो और मैं परमात्मा हूँ। जिसी म्हारी आत्मा है उसा ए बाप है उसका, जिसा म्हारा शरीर है उसे शरीर के माँ बाप है। तो आत्मा किसी है? देखो वा ऊपर दिखे छोटी सी लाल बिंदी, दिखे आपने? देखो या री, या है आत्मा अपनी, इस लाल लाल में जो चमकण लाग रही, या आत्मा है। इस आत्मा की तीन शक्ति है, मन, बुद्धि, संस्कार। ये मन देखो सारी बार सोचे जावां हां, हैं? दिन में कितने के विचार आवे हैं? 70-80 हजार विचार आवे माणस के दिन में। उठदे ए लाग जा चालण घोड़ा के ढाळ, है ना? घोड़ा भी बोल्या करे मन ने। परमात्मा न्यू कहे, जे इसकी लगाम मेरे ती नहीं पकड़ाई ना, तो ये न्यू ए दौड़दा रहेगा, इन्हें ठहरना ए ना आंदा। मंदिर में जावांगे, 2 मिनट दीवा चासांगे, उसमें भी बीच में के जगह चक्कर काट आओगा। है, घर ने तो फ्रिज में सब्जी ना रह रही, के बनाऊं? बालक स्कूल में जाएंगे, नरे विचार आओगे। तो भगवान न्यू कहे, मेरे ते लगाम पकड़ा दो इसकी, है, यो डटना सीख जाएगा। और वो भी सोच सोच की के हो जा है, ओवर थिंकिंग हो जाएगी, दिमाग की नस पाटेंगी, डिप्रेशन हो जाएगा, टेंशन रहेगी, रात ने नींद ना आवेगी, घणा सोचेगा तो के हो जाएगा, हैं? बीमारियां होंगी ना। तो यो कम क्यूकर सोचेगा? जब परमात्मा ने याद करांगे, उसका ज्ञान सुणांगे ना, तो या बुद्धि डटनी शुरू हो जाएगी। तो देखो, मन, बुद्धि, संस्कार दिखे, ये मन में लहर सी उठण लाग रही है। देखो इस कानी ये लहर सी उठे न्यू न्यू। और बुद्धि में देखो एक तराजू दिखा रखी है, और ये म्हारे फिर कर्म बन जा हैं। मन सोचेगा, बुद्धि तोल देगी, करूँ कि ना करूँ। कई बार न्यू नहीं हो जाया करे, यो काम करूँ कि ना करूँ, तो फिर बुद्धि के करेगी, कर ले। मान लो कोई चीज पड़ी है और म्हारा उस पर मन चंचल हो जा, अब ठाऊँ कि ना ठाऊँ, के करूँ, फिर बुद्धि के कहेगी, ठाए ले, के कोई देखा है, तो म्हारा इसा कर्म बन गया। यो झोला है ना, यो कर्मां आला, यो साथ जागा। जिसे भी करां हां ना, वो साथ जागा। मान लो मैं आड़े 70 साल की होगी और मैं झूठे बोलूँ हूँ और मैंने शरीर छोड़ दिया, तो अगला जन्म में छोटी सी जाणन की होंगी ना, तो झूठा बोलण लाग जाएंगी। फिर के कहेंगे, म्हारे तो कोई झूठा था ही कोनी, कितना हो गया। यानी पिछला जन्म के संस्कार म्हारे आगे, और ये संस्कारां का ध्यान रखना है, ये खराब नहीं हो जा, है ना। भगवान ने आके बताई कि ये देखो, यो जागा साथ है, फिर न्यू ना कह दियो हम दुखी हो गए, दुखी हो गए, है ना। पाछे जो इब तो हमने यो यो दिखा है इस जन्म का, लेकिन पिछला दिखा है? भगवान ने आके बताई, थारा तो जन्म जन्मांतर का पापां का बोझा धरया है। जो भी कुछ आ रहा है ना, वा बात माननी पड़ेगी कि म्हारा करोड़ा है कुछ ना कुछ, म्हारा तो होया है ऐसा। जो म्हारे गोड्डे दुखे हैं या कुछ भी शरीर में आ रही बीमारी, कुछ भी हो रहा है, वो म्हारा ही करया कर्म है। कह्या करै ना, कर्म का लेख मिटे ना भाई, चाहे लाख करे चतुराई। तो ये कर्मा के लेख है, यो आखिरी टाइम आ रहा है। इसमें भगवान न्यू कह सबके चुकतू होने हैं। यो फिल्म का आखिरी सीन है। भगवान ने बताई कि थोड़ा सा टाइम बच रहा, घणा कोनी। तो ये देखो, आड़े यो आदमी दिखा है आपने, देखो, टिक्का का हाथ ला रहा है। टिक्का कित काढांगे? माथे में। कोई भी शुभ काम होगा तो तिलक माथे में करांगे, है ना? चाहे भात न्यूंदण आवा, चाहे जावा धी जमाई के, सबका टिक्का माथे में काढ्या करे, रोली का, है ना? रोली का काढांगे। रोली के लाल है, लाल म्हारा घर की निशानी है। जड़े म्हारा घर है ना असली, यो तो हम परमानेंट कोनी आ रहे आड़े, पां जमा के यूं बैठे हाँ। असली घर तो आज बतावांगे आपने कड़े है ना, वो लाल घर है जिसमें अपना असली घर, अपना बाप का घर है। तो देखो, तिलक कड़े काढां हाँ, आड़े काढां हाँ, आड़े आत्मा की रहण की जगह है, नहीं तो तिलक और किते भी काढ ले। आड़े आत्मा अपनी बैठी है। और आत्मा का टिक्का का मतलब के हो? टिकणा। मैं आत्मा हूँ। जो ये दो चार हैं, ये सारे जो मेरे बार बार कट्ठे हो रहे हैं, ये भी सारी आत्मा है। और मैं मेरा लेके जाऊंगी, है ना? मैं आड़े परमानेंट कोनी थी, मैं आई थी। शरीर तो माँ के पेट ते मिल गया, प्रकृति के पांच तत्वां ते, वायु, हवा, ये जो अग्नि, इन ते मिला है, लेकिन आत्मा कोनी बन रही इन ते। तो शरीर इन ते बन रहा है, तो शरीर खत्म भी होवेगा। और आत्मा आपने सुनी होगी, अजर अमर अविनाशी है, वा खत्म नहीं होवे। तो वा आई है, अशरीरी आई है, अशरीरी चली जागी। और आई है उनके बीच में आई, गेल न मन्ने कह रहा कितने क और लिए हैं माँ बाप, मेरा रंग रूप भी और किमे था, नाम भी और किमे था, आड़े और किमे है, आगे और किमे होवेगा। और सारे आगे मन्ने और भी मिलेंगे। तो यो जो ये बीच में टेम है ना, जो ये मिल रहे हैं मन्ने, ये मैं इनकी सेवा खातर आड़े आ रही हूँ और मैं आत्मा हूँ। इनका खाता इनका गेल जागा और मेरा मेरा गेल जागा। इनका खातर मैं मेरा खराब क्यों करूँ? हैं? आगे हिसाब तो मन्ने देना है ना, जाके के करके आई। तो देखो, इसमें टिक्का में टिकणा होवे है सारा दिन। आप या समझोगे ना, मैं आत्मा हूँ, तो आधा बोझ हल्का हो जाएगा। यो जो बोझ धर रहे हैं ना, मैं मेरा का यो गठड़ धर रहा है, यो हल्का हो जाएगा। अक मैं तो सच्ची में तो शरीर सूं ए नहीं है, और आत्मा हूँ, मैं मरदी भी कोनी, कोनी मरदी ना आत्मा। हाँ, हमेशा अजर अमर अविनाशी है। आड़े तो शरीर छोड़ा, दूसरा ले लिया। शरीर छोड़ांगे ना तो भी देखो, जगह ने भी धो देंगे, जड़े तो ठावांगे ना, जगह ने धोवेंगे ना, इतनी निशानी मिटा दे हैं। आपां तो ऊँ इकट्ठे बावले हुए लागे रहा, तड़के ते सांझ ताईं। हैं, जो कमावां वो आड़े बंटवा लेंगे, फिर साथ के जागा? तो भगवान ने आके बताई, देखो साथ यो झोला जागा कर्मा का। हैं, ये पाप कर्म करी जाओ और बंटवा दो चूंदड़ी कटोरी, फिर पाप मिट जाएंगे? चाहे कुरुक्षेत्र नहा लियो, चाहे गंगा जी पर नहा लियो, पाप तो कोनी मिटे। तो मन के जाले आड़े उतरेंगे इस स्कूल में, जो भगवान ने आके खोल्या है। बाहर के घर के जाले तारण का तो घणा ए और सामान भी मिल जाएगा, घणे ढाल के चाल रहे हैं आजकल जाले तारण की, लेकिन मन के जाले और किते नहीं उतरेंगे। भगवान न्यू कहे, आड़े उतरेंगे मन के जाले। यो 1 घंटा पढ़ावेगा ना, इसमें मन के जाले उतरेंगे। तो देखो, आड़े देखो, या गाड़ी दिखा रखी है। ये गाड़ी की तुलना किस तै करी है? शरीर तै। शरीर म्हारा के है? गाड़ी। और इसमें चलावणिया ड्राइवर अलग है। ड्राइवर कौन है? आत्मा। आत्मा है तो यो शरीर चाले है। और आड़े बैठी है, छोटी सी है, पूरा शरीर ने चलावे है। तो देखो, ये गाड़ी में आगे ड्राइवर का धोरै क्लच, ब्रेक सब किमे हुआ है। तो न्यू ए ड्राइवर आड़े बैठा है, आड़े देखो, ये दोनों शीशे हैं, खिड़की हैं, बुद्धि, ब्रेन, दिमाग में सारा सौदा आड़े ही है। तो आड़े बैठ के वा चलाण लाग रही है। इब देखो, ये गाड़ी ने ड्राइवर कदे तो छोड़ेगा, अक पां जमा के बैठ जागा, अक ना मैं तो उतरूँ ए ना, तो छोड़े भी गा। तो कितनी हाय तौबा करां हाँ, है ना? और छोड़नी है एक दिन, उसका टेम कद्दे आ जा है उतरण का, म्हारा कद्दे आवे है, है ना? सबका अलग अलग टेम है, किसी का फिक्स कोनी। तो आत्मा तो मरदी ए कोनी। भगवान न्यू कह, फेर आए तौबा क्यूं करो हो, आच्छी दूसरा नया जन्म लेगी, हैं, फेर डट्या तो ना जांदा, हैं? तो देखो, आड़े ते चलावै या बैठकी नै। इब गाड़ी की खुराक देखो, तड़के ते सांझ तईं खूब फुल भरां हां, तड़के उठां हां ना, तो ये गाड़ी खातर लागां हां, चा बणा ल्यो, नहा ल्यो, धो ल्यो, लत्ते धो ल्यो, है ना, कमा ल्यो, सब किमे गाड़ी खातर। तो भगवान न्यू कहे, मन के जाले तारण खातर भी 1 घंटा काढ़ ल्यो, हैं? जिस तै म्हारी बुद्धि साफ होगी, पवित्र बणांगे, भगवान के धोरे जाण जोगे हो जावां, उड़ै हिसाब मांगे तो बढ़िया अपणा खाता पावेगा। वो 1 घंटा और खर्चा भी ना लागदा। खर्चा के लागै है? कईयां कै बहम हो है किमे पाछे लेंगे ये, कुछ कोनी लेवें। भगवान तो दाता है, के लेगा? सब क्याहें तै भरपूर है, हम भी भरपूर हां। तो ये गाड़ी की खुराक के पेट्रोल डीजल है, और शरीर की तो आपनै बेरा ए है, गाड़ी का तो बेरा है, लेकिन जो आत्मा बैठी है, इसकी खुराक के है? इसका ना बेरा किसे नै। इसका है परमात्मा का ज्ञान। जिसी आत्मा है, उसाए म्हारा बाप है, परमपिता परमात्मा। परमपिता बोले हैं उसनै, सब आत्मा का बाप है वो। और उसमें जै इस आत्मा में शक्ति भरेंगी ना, तो हम भीतर तै पावरफुल हो जावांगे। म्हारा घर भी ठीक हो जाएगा, म्हारे बालक बच्चे भी ठीक हो जाएंगे, हैं? सारा सुधार हो जाएगा। जब हम भीतर तै मजबूत हो गए, तो आत्मिक बल भर लिया तो बाहर का श्रृंगार इतना कोनी काम देवै। बाहर तो या माटी है, इसनै कितना ही श्रृंगार लियो, भीतर तै श्रृंगारना, आत्मा को श्रृंगारना ज्ञान गुणां तै, वो श्रृंगार है। तो आत्मा अलग है और परमात्मा अलग, यो शरीर अलग है। समझ में आ गई? दो चीज हैं। ओम शांति।